डेलांग को फेरिला कुकुड़ा मड़क फार्म रे हजार हजार कुकुड़ा मड़क चिंतारे चाषी अजଣା रोगरे मरुछंती हजार हजार कुकुड़ा कुकुड़ा मरिबा परे चाषी एबे चिंतारे पड़िछि। डेलांग ब्लॉक अंतर्गत बेगुनियापड़ा तरड़ा शिशुपड़ा सिंह ब्रह्मपुर और बड़ आंकुला अंचल रे एही अजଣା रोग पई हजार हजार कुकुड़ा मरिथिबा देखिबाकू मिलिछि। कुकुड़ा मड़क नहीं स्थानीय अंचल लोक माने भयभीत हो पड़ती। वर्षक तले पिपिली डेलांग अंचल बर्ड फ्लू रोगरे कुकुड़ा मड़क देखा मिलता। चलित वर्ष पुणी एते संख्यक कुकुड़ा मरिबार पछरे बर्ड फ्लू भली रोग व्यापीथिबा संदेह करा जाउछि। पाखापाखि गोटिए फार्मरू 500 रु ऊर्ध्व कुकुड़ा मड़क देखा मिली। तेबे प्राणी विभाग पक्षरु कुकुड़ार स्वाब नमूना परीक्षा करबा परे कुकुड़ा मरिबा पछर कारण जणा पड़िबो बोली सूचना मिलिछि। पुरी जिला पिपिलीरू दीपक महाराणा रिपोर्ट, संघर्ष टीवी।